नमस्कार। हमनी के आदिवासी आदमी सब एक नंबर बुर्बक सत्रे बोली एक नंबर बुर्बक लगे। 15 बछर से हमरा एसटी के मांग करी आज तक আমরা एसटी पाली নাই পোৱা। এই एसटी मांग কৰোতে কৰোতে আমাৰ কিমান যে আদিবাসী মৰি গ'ল আন্দোলনত সেইবিলাক আপোনালোকক বেয়া নালাগে, কিন্তু আজি দুই দিনৰ পিছত আমাৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মাই ছাৰে সদনত কি ক'লে যে বাগানৰ মানুহবিলাকক মাটিৰ পট্টা দিয়া হ'ব, কিন্তু মাটিৰ পট্টা দিয়া হ'ব বুলি কৈছে আৰু বিল পাছ কৰিছে বুলি কৈছে, কিন্তু মাটিৰ পট্টাটো আমাৰ হাততো দিয়া নাই ন। हमनी के हाथे माटी के पट्टा दे नहीं बोल, माटी के पट्टा का कागज दे नहीं दे न। এতিয়া কি হৈছে আমাৰ বাগানৰ মানুহবিলাকে কি কৰিছে, জাস্ট বাতৰি বা নিউজ শুনি কিনে বাগানৰ মানুহবিলাক ঢল নাগাৰা লগে কি ফূৰ্তি। এটা কথা মনত ৰাখিব, ইলেকশ্যনৰ আগে আগে কিমান মানুহে বহুত ৰকমৰ ৰাজনীতি কৰিব, ঠিক আছে, বহুত ৰকমৰ ৰাজনীতি কৰিব, অমুক দিম তমুক দিম বুলি ক'ব, কিন্তু ইলেকশ্যনৰ পিছত সব কথা পাহৰি যাব, সব কথা ভুলাই যাবে। মনে রাখবি प्रदीप नाग के कथा मने रखबी। प्रदीप नाग एक कथा बोली के जाई रहा আমাদের आदिवासी से विषय से प्रथमे की बोल प्रथमे पूछ करबी ये सरकार के पूछ करबी माटी के पट्टा दिबी कि ना, एसटी दिबी कि ना, तार पीछे हमनी संग कथा पातबी ना हले नाई। ये कथा प्रदीप नाग निजे बोल तो निकर मने आए ये कथागुला मने आए एक कथा मने रखबी प्रदीप नाग के, ठीक है। किन्तु আমাদের आदिवासी आदमी की हई खाली उड़ा पातुरी पाई गले ढोल नागारे फुर्ती। भाई इलेक्शन के आगे आगे बहुत रकम के कथा पाते आदमी के मने रखबी, इलेक्शन जखने जीती जाए आदिवासी आदमी भाड़ में जाओ, ये कथा मने रखबी, ठीक है। हमनी के यदि माटी के पट्टा यदि दिबे उतना यदि दिबे यदि इलेक्शन के आगे आगे माटी के पट्टा के कागज हमनी के हाथे दे तो तबे हले हमनी तो भोट देव ना हले नाई। एकदम मोर स्पष्ट प्रस्ताव भाई। যদি মোর ভিডিওটি যদি কেউ আদিবাসী কেউ যদি দেখি হ্যাঁ কথাটা রাইট ন ভাল হয়েছে না বেয়া হয়েছে মই কিরকম বললি বা মুখে কমেন্ট করিয়ে জানাবি। মুই আপনার বলতে নাই পারি যেতনাটা মোর বুঝি মুই আপনারা মুই বুঝাতে চেষ্টা করি মোর হানিকের आदिवासी के, ठीक है। इलेक्शन के आगे आगे बहुत रकम के बोले मुई अमुक দিব तमुक दिबे, इलेक्शन के पीछे सब भुलाई जाবে। ভিডিওটা খালি শেয়ার করবি, কেউ যদি आदिवासी भाई যদি মোর ভিডিওটি দেখি হ্যাঁ তো ভিডিওটি শেয়ার